नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः नमो नारायणाय नमः नमो ब्राह्मणाय नमः नमो वैज्ञानाद यदिवा मुहार प्रच्यवेता जरेषु जत शरणादेव तद्विष्णु सम्पूर्णं सादिति इति श्रुति नमो प्रियतां पुंडरीकाक्ष सर्वयज्ञेश्वर हरि तस्मिन् तुष्टे जगत तुष्ट त्रिनीते त्रिनीतं जगत एतत् कर्मफल भगवत विष्णु चरणे समर्पितम् सांगं भवतु तत्सर्वं श्री हरे नमानु कीर्तनात् श्री हराय नमः श्री हराय नमः श्री हराय नमः तीन ताली मारो श्री हराय नमः श्री हराय नमः श्री हराय नमः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 এগো কুঞ্জ আছে এগো বিষ্ণু ভগবানের স্থান আছে তুমি জুতা লইয়া আজ আছে তুমি বাইরে থেকে কাজ করতে পারছো না একটু তোমরা দুজনে একটু দেখো তো এদিকে এদিকে দেখো তো আরে তুমি মাতিও না তুমি চোখ দিয়া চিপো কেনে আমারে ঠিক আছে আবার শাস্ত্র মারা পন্ডিতজি শাস্ত্র তো করায় যুদ্ধ করছো তো হ্যাঁ আমি সব কিছু দেখছি কোনো ক্যামেরা দিয়া দিয়া হয়নি আমি গেলাম কুঞ্জর ভিতরে একদম জুতা উতা লইয়া তাই আবার কি মাতিয়ে পারতাম না আমার শাস্ত্র আমার চলবো